प्रणाम मित्रगण। अगर घर में केहू हमन के डांट देला, केहू भी हो गईल अपने परिवार के जी अपने से बड़ा बा, त ए समय अइसन बाटे तुरंत बहुत ही दिमाग डिस्टर्ब हो जाला, बहुत परेशान हो जानी हमन के। या फिर कभी-कभी त अइसन होला कि मर्यादा से ऊपर आके उल्टा-सीधा जवाब भी दे देनी। त ई सब चीज़ थोड़ा कम करे के पड़ी हमन के, काहे कि एसे बहुत नुकसान होता। काहे कि जे माता-पिता बा या फिर अपने घर के जे ज़िम्मेदार सदस्य बा, उ त हमन के डाँट ही देला, डाँट के भुला जाला। काहे कि ई स्वभाव हवे हमनों के अपने बच्चन के डाँट देनी, फिर डाँट के भुला जानी। लेकिन जौन हमनों के काम करेनी, आपन जे बड़ा-बुजुर्ग बा डाँटता और ख़ास कर बच्चन के सामने हमन के केहू टोक देता, काहे कि हमनों के माता-पिता हवें, सास-ससुर हवें, नाना-नानी हवें, आपन जेठ बड़ घर में व्यक्ति हवें और हमन से छोट हमन के बच्चे हवें। त हमन से कोनो गलती भइल त हमन के जे बड़ा बाटे ते अगर हमन के कभी टोक देला, कभी डाँट देला, ओ लोगन के नेचर हवे, जैसे हमन के नेचर हवे, स्वभाव हवे अपने बच्चन के हर गलती पे बोल देवल। त अगर लगाव हवे, प्रेम हवे, संबंध, आस्था बाटे, विश्वास हवे, त हमन के बड़ा जे बाटे ते घर में टोक ही देला। त अगर टोक ही देला केहू त हमन के लगेला कि हमन के त बहुत बड़ा हो गइल बाटी। ई लोग काहे टोकता, हमन के त बच्चे इतना बड़ा-बड़ा हो गइल ना। त ई चीज़ अपने मन से थोड़ा कम करे के चाही। काहे कि हमन के चाहे जितना बड़ा हो जाई, महतारी बाप त ओही तरह रहिए जैसे हमन के पलले-पोसले बाड़े। चाहे जे हमन से बड़ा बा त इहे सोचेला कि मतलब हमन के उनसे छोटा बानी तो उनके डटले का अधिकार है। त अगर बहुत अनर्गल चीज़ पे उ लोग नाई डाँटत बा या फिर बहुत ज़्यादा अति नाई होत बाटे त थोड़ा बहुत डाँटता या फिर गलती पे डाँटता त थोड़ा बहुत सुन लेले में कोनो नुकसान नहीं हवे। एसे फ़ायदा ही हवे, काहे कि उ लोग 10 बार कही त हमन के अगर चुप हो जाए त एक बार अगर हमन के कोनो सशक्त रूप से अपन विचार रखब चाहे बात रखब तो लोगन के बहुत ध्यान से सुने के पड़ी। त ऐसे अगर बड़ा बुजुर्ग केहू थोड़ा बहुत डाँट देता तो ओ लोगन के संतोषे खातिर, काहे कि अगर अगर जे ज़्यादा आयु के हो गइल बा तेके त हमन के सुधार नहीं सकेनी, तेके सुधार ही नहीं सकेनी, कोनो परिवर्तन उनके विचार में नहीं कर सकेनी सबे। जे 70 साल का हो गइल बा, 80 साल का हो गइल बा, 50 से ऊपर चलता। त ऐसे अगर ऊ वाला व्यक्ति जे डाँटता जे 50-60 पार का गइल बा त थोड़ा बहुत इधर-उधर कई के मतलब शांत रहे के चाही। ओहू लोगन के डाँट के खुश होके देवे के चाही। काहे कि ये थोड़ा-थोड़ा चीज़ से परिवार में बहुत मतभेद हो जाला और बहुत बड़ा हो जाला। हम ई नहीं कहते कि हर बाती पे चुप हो जाए के चाही। जौन बात ई चुप होए वाला रहे, ऊपर थोड़ा शांत हो जाए के चाही। नहीं त अगर बहुत ज़रूरी भइल तब जवाब दे, लेकिन जवाब भी मर्यादा में रह के देवे के चाही। मर्यादा से ऊपर नहीं जाए के चाही। काहे कि हमनों के बच्चे हवें, हमनों के चाहब कि जब हमन के अपने बच्चन से कोनो बात के चर्चा करी त बच्चे अपन मर्यादा से ऊपर नहीं उठें। त एही के नाते अगर हमन के कोनो बात ही कहत बाटी त मर्यादा में रह के कहीं त ज़्यादे अच्छा लगी।